शनिचर के नहा खा, एतवार के भूखल रही लो, सोमवार के पारण करी लो। तो कितना सवेरे आ साँझे जब खाना बनेला तना में से काट के धराला, उहे चूल्हो सियारिन पुरखा पुरनिया के दियाला। आ कितना जगह बा जे मरुआ के रोटी या नोनी के साग खाला लोग खाना है के, कितना लोग बा जे पारना के खाला। तो जेकरा घर में जे रवाज निकल चलल सोई पुरखा पुरनिया से जे घर में होई ओकरा से पूछ ली नैहर ससुरा चाहे सासू माँ हो खस्तो जे हाँ के में होला वही करे के चाही, नया रिवाज ना काढ़े के ये सबके पर्व में। आ ओकरा बाद हम एगो गीत गा देतानी जीवतिया के, ठीक बा। आ गईले जीवत के परबिया हो हम जाए मदिलिया। आ गईले जीवत के परबिया हो हम जाए मदिलिया। बेटी लागी मांग बसुर हो सिंगारवा, बेटी लागी मांग बसुर हो सिंगारवा। बेटा के लमी उमरिया हो हम करें जीवतिया। बेटा के लमी उमरिया हो हम करें जीवतिया। आ गईले जीवत के परबिया हो हम जाए बजरिया। आ गईले जीवत के परबिया हो हम जाए बजरिया। बेटी लागी किने चुनरिया हो बबुआला जीवतिया। बेटी लागी किने चुनरिया हो बबुआ के जीवतिया। आ गईले जीवत के परबिया हो हम करें जीवतिया। आ गईले जीवतिया परबिया हो हम करें जीवतिया। लाइक करिया लोग सफराई आ मैसेज भेजिया लोग जे दादी अपना से बना के गीत गौले बानी, अच्छा बा कि निमन लागता कि नहीं निमन लागल। जेवा अपना से हम बना के गीत गल बानी, कोनो पुरानका ना हो। सब कहीं के देखा तानी सुना तानी जे बना बना के लोग वीडियो बनावता ना। तो हम सोचनी हाँ जे रहेगा, हम सोच के जीवतिये के ना गीत गानी जीवतिया नियर आइल बा। तो अच्छा माने हम अपन कहनी सोचनी जे पोता पोती के ले रही है आगा। अब कहनी जे रोको हमू एगो बना के जीवतिये के गीत गा दी। हमरा वीडियो बनाला के कौन काम बा, जीवतिये के गीत गा दी जे सब लोग खुश हो जाओ। आ मैसेज करिया लोगन, लाइक करिया लोगन जे हाँ दादी अच्छा गीत बा ना।